अस्सलामुअलैकुम नादरीन, तो हक़सत न्यूज़ नादरीन तव्हां ख़बर शामिल कंदा हलूं। नौशर अफरोज़ ख़ान जिथे ग्रेंट हेल्थ अलायंस सिंध जे सॾ ते पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन 2076 यंग नर्सिस ऐं वेके सेनेटर्स एसोसिएशन पारां सिविल अस्पताल नौशर अफरोज़ में OPD जो बाइकाट करे प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी वही मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी क़यादत सूबाई चेयरमैन एजाज़ अहमद काके पोटरो, सूबाई सदर खादिम हुसैन मस्तोई, हिज़बुल्लाह राजपर, अशरफ कुरैशी, यूनस वसण, गुलाम मुस्तफ़ा कलोड़ो, शहनाज रांझानी, मुनवर मेमून, सऊद बोयो ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाननि सिंध हुकूमत खां मुतालबो कयो त असांजा जाइज़ मुतालबा तस्लीम करे हेल्थ जे मुलाज़िमनि मां बेचैनी ख़तमु कई वञे। ॿी सूरत में असां इंतहाई क़दम खणण ते मजबूर थी वेंदासीं, जंहिंजी समूरी ज़िम्मेवारी सिंध हुकूमत ते आयद थींदी। नादरीन, रिपोर्ट कर रहियो आहे ब्यूरो चीफ मंज़ूर मलिक, हक़सत न्यूज़ नौशर अफरोज़। नादरीन, वधीक ख़बरुनि खे ॾिसण जे लाइ असांजो चैनल विज़िट कयो हक़सत न्यूज़।